बगरो नुक्का सेंदरा। पार होते जाओ, पार होते जाओ। नुक्का सेंदरा बेचा बरआ हेलरनर। चरहू ती मनहे पद्दा। होरमर पारंपरिक हथियार गही संगे रअनर एरा ओंगदर। और इसन प्रचार करनर। बेटा। कमते कादन। तो एरा ओंगर कदर संगी बगरो, इसन चरहू पद्दा ती मानहे पद्दा नू मुक्का सेंदरा बेचा बरचका रअनर। है मला, अक्कुन इबड़ा पूरा पद्दा नू कुद्दोर और हेर चेंगना एन्दराम भी अकड़ो अदिन लओर। ईद नम्है पारंपरिक व्यवस्था हके जो चलते बरआ हेलरकी रई, है मला। इदिन 12 बछर नू ओंघोन नन्नर। तो नाना मामा के गाँव तो पहुँच गए ना बुआ। आए हो काको? तो अभी नाना मामा के गाँव पहुँच गए। रोड हूँ जाम मंजा केरा, एरा ओंगा लगदर। गुचा एदना की चिहुट नंदन एन पूरा। जे ओन्दा एदाम। और हुरमी एड़पा एड़पा ती बाहरी उरखर रअनर जय धर्म नना गे, मोंजरा नना गे। एरा ओंगा लगदर। अच्छा, हम घर में रहो तो भुला गए। अभी कट गेला उन्ने। उन्ने कटिंग हो गेला। नहीं है तो भरो, भरो, जान, भरो, जान। जान, भरो, जान। जय धर्म। अखड़ा तो बढ़िया चुंगा चुंगा नू रई। अखड़ा तो बढ़िया एकदम चुंगा नू रई। एरा दे मला, होरमर जातियर रअनर, कुँड़ुख़र भी रअनर, तिंगियर, पंडितर भी रअनर। होरमर रअनर का? होरमर रअनर। ईद बढ़िया चीज रई का? ने पद्दा खप्पा नू मिल रहना चाहिए का? मिलजुल के भाईचारा के। हाँ। इगे लाओ तो। गीत गावा, रिकॉर्डिंग होतो। ले हम पारबी। हाँ। कॉलर में लगवा के। कॉलर में खोल। हम नहीं जानी। गिर गुरा जाता। नहीं गिर। उसे रहता। ऐसे, ऐसे क्या? आयंग बगाय, दादा बगाय, बरचका भाई बहिन बगाय, छोटे कोहा। एम्है तरले जय धर्म। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। प्रार्थना भी ओरे मनो। तो ने हेड नू चप्पल रई अदिन ताम मानी। चप्पल मन के खोलबा मइय्याँ मने। जय धर्म, जय सारा, धरती चलो, धरती बढ़िया से सुखे संचे से खाओ के और दुआ निंग्है धर्म में, निंग्है भक्ति जैसे चला। बाबा नीन आदे नीन आगे और पीछे होरमन आयो देखो नीन तर कोटि से बढ़िया से हो जाए आयो। जय धर्म, जय चाला आयो। अक्कुन एन्देर का सुइये निज ता एन बचुआ नीन। एन। आराम से। हाँ, हो गया। हे सत धर्मे, हे आदि शक्ति, हे चाला अयंग, मानिम निंग्है, निंग्है अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बिनको, चंदो, मने मास, सन्नी कोहाँ, जिया जंतु, ए मनवा, सिरजन ननर की, पोसा परदर की लगदय, आशीष दुआ चिआ लगदय, एम निंगन मोधरकम की, ख़ोख़ा गही गड्डिन ती खतरका रअदम। हे सत धर्मे, एम्है मइय्याँ ता कासा, हिसंगा, पोटंगा, बेईमान शैतान, खड़ना नुड़ना, खनका दूरन तरकोटी ननर की, हे धर्म, बेल जोड़गर, जोन्हा संती, ख़ोंड़हा चार की, हंसे से राजी, निंग्है राजी, चाला राजी, कुंडी राजी, मन्नन नेका, हे सत धर्मे, एम नदान, एम्है बिनतिन मेना, एम्है मइय्याँ दया नना, एख़ नना। जय धर्मे, जय चाला, जय सरना, जय धरती आयो। जय धरती। ये कस ननी भी। हरी लगिया कछुआ। आयो। जय धर्मे। ओन्टा भजन पाड़ो, खेल दादारो। खेल दादारो, ओन्टा भजन पाड़ो। जय धर्मे, जय धर्मे, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरना। पिया खेड़ा नू कालो बारी होरमर ती पहेले जय धरम। खोरी डहरे कालो बारी होरमर ती पहेले जय धरम। जय धरम, माया लारिन जय धरम, आयो बाबारी। जय धरम, माया रे जाने से का, जोनिका मुड़े तागरे बाले। ए बाबा बचा रे जाने से का, जोनिका मुड़े तागरे बाले। एले ओलाई। ए बारा बचा रे जाने से का, जोनिका पगड़ी तल्लो एक। अरे, पगड़ी गुट्ठी तल्ला लगी खदिया। धराए खदिया। चारे जाने से का, का, कैसे बांधी है निदा? अरे यार। ए गा गेले। खाद्य उठेगा बोलते। हाँ, तो? अब दंडी ते। अरे, समधी बरा तो नहीं। बरा? अंदर समधी से जोड़ दे। अरे, हले भूल रख रहे, हले मांग। अरे, मान झोले। अरे, इन्ना भर खादी को पतले, नहीं, नहीं, भर का। ए, खाते बारे, बारे गेले हो, खाते देवे हो। अरे, अरे, देख, आप एकदम ले। इंदर माने, एकासे बहुत। है भाई। है, जल्दी। ये तो मंदिर के लेका। हाँ, हाँ। सारी जो मना लगी बोले। बरओ। मा बरआ लगी। मा बरआ लगी। पानी तो बहुत गड़बड़ हो। जोड़े से आ जाएला होले। आंगनबाड़ी में। लेकिन हमार परवाह नहीं अलग। हमर चप्पल के छोड़ देली भैया। चप्पलो इसन में नहीं पिंधुआस। इतरा एरा हेलरकदर जनी शिकार नंजर दकी इतरा बरआ हेलरनर। मुक्का सेंदरा। जय धरम रो दई गरिन। तो गुचा इन्ना दई गर बरचका रअनर चारहू तरले मानहे बरचका रअनर हनी मुक्का सेंदरा। तो अबड़र करे नाम अख़ना गही चिहुट ननोत का मुक्का सेंदरा नू एकासे मनी और एकासे नन्नर अदिन हुरमिन दई गर तेंगोर, एकासे ओरे मंजा अदिन भी स्टार्टिंग ते तेंगोर। तो गुचा नाम मेंदा चल, जय धर्मे रो और दई। जय धर्मे, जय चाला, जय सरना। हाँ। तो नम्है नाम अक्कुन बरचका रअदत मनहे, चरहू ती मनहे पद्दा। तो मुक्का सेंदरा हके नाम 12 बछर ती बरई, हाँ, अदिन मुक्का शिकार बअनर, या तो जनी शिकार बअनर, तो नाम रुइदासगढ़ नू इंग्यो एम्बर रहचर पुरखा ती आद नन्ते बरचर, तो नाम हूँ आ लेखम ननादम। तो हनी एम लाल पायरी और फेटा, कुकनू फेटा हेरकम की और लाठी डंडा धरचकम की मनहे पद्दा जनी शिकार बरचकम। तो रुइदासगढ़ नू ती एकासे आयो बाबा नना लगियर, अन्ने लेखम नाम 12 बछर नू इन्ना बरचका रअदम। तो मनहे पद्दा नू, तो मुक्का शिकार, तो कैली दई और एन्देर बअनर सिंदरी दई, अन्ने लेखा आर हूँ नम्है राजिन बछबाचर, औंगे ती नाम हूँ नम्है राजिन बछबआ लगदत, और बछबओत, मिलरोत जुलरोत की नम्है राजिन और मइय्याँ परदोत, और नाम एन्ने लेखा मुक्का शिकार बरओत, होरमत नाम आ दव लेकन 12 साल नू बरओत। इदी ती की ख़ोख़ा नाम मा किर्रोत, होरमत मिलरोत जुलरोत की नम्है राजी पाटिन हुरमिन नम्है देसन नाम बड़बआ गे लक्का रओत। और नम्है इय्या तिम नम्है शोभा बढ़रओ और नम्है समाज भी बढ़रओ और नम्है आयो बाबा भी, नम्है ख़द्द ख़र्रा भी होरमर ऊँचा परदोत और नाम आगे बढ़रओत। एन्दा लेखा आ ननोत की नम्है देसन आगे तरा होओत। और एन्ने बअदम की एम जय धरम नन्दन और आगे दई तेंगो या आयो तेंगो। जय धरम। जय धरम। चले। चिहुट ननोत, जय धरम दई। जय धरम। जय धरम। एम इसन इन्ना चरहू पद्दा ती मनहे होरमर, एन्देर बअनर जनी शिकार या फिर मुक्का सेंदरा। हाँ। तो एम मन्हे पद्दा बरचका रअदम, बहुत खुशी लग्गा लगी कि एम्है पुरखर रोहतासगढ़ नू रहचर और सिनगी दई और चम्पू दई और कैली दई ही अगुवाई नू एम्है कुँड़ुख़रिन बछाबाचर और आ लेखा एम अदी ही अगुवाई नू नना की आद जे डहरे नू केरर आ डहरे नू एन हूँ काला लिक्का रअदम। तो एम होरमर कुँड़ुख़र ती बिनती ननन कि होरमर 12 साल नू जे बेसे बरई, 12 साल नू एम मुक्का सेंदरा कादम, आ बेसे और बढ़िया भव्य तरीके से एम और सुधार ननोम, एन्ने लेखा एम अपेक्षा ननेन। हाँ। अगले साल ही 12 साल नू। और दूसरी बात रई कि एम्है सेंदरा तो, मुक्का सेंदरा तो रई, लेकिन दूसरा बात ही रई कि एम्है कुँड़ुख़र एकाने शिक्षा नू सबसे पहले आगे बरओर। शिक्षा नू सबसे पहले आगे बरओर और ये मुक्का सेंदरा तो शिक्षा रओ तो और मुक्का सेंदरा और भी भव्य तरीके से मनो। औंगे होरमर कुँड़ुख़र ती एन बिनती ननोन कि शिक्षा नू सबसे पहले ध्यान नना और अपन अपन ख़द्दारिन शिक्षा चिआ और बढ़िया लेखा कम ओना मोखा, लेकिन शिक्षा जरूर चिआ। होरमर कुँड़ुख़रिन बिनती रई कि दव लेखा नम्है समाजन और ख़द्दारिन दव लेखा ई मने धरती नू एन बआ लगन तो शिक्षा चिआ और अपन अपन ख़द्दारिन ध्यान चिआ, पढ़तआ लिखतआ और आगे बढ़तआ, अपन अपन लक्ष्य जो भी रओ अदिन पूरा नन्तआ। और बिना शिक्षा ही ई दुनिया नू एन्दरा हूँ मला, शिक्षा रओ तो समझदार बनओर और समझदार रओ तो एम्है समाज हूँ परदो और आधा शिक्षा कोई भी वैल्यू मल्ला, औंगे शिक्षा जरूरी रई। इन्दा बआ की एन होरमारिन जय धर्म बआ लगेन। बहुत बहुत धन्यवाद। बड़ी बढ़िया रहता है।